नाती के, नाती के नाम का हे? तीसरा नंबर के नाती। अच्छा। अउ रुचि काखर बेटी हे? रुचि। काखर बेटी वो? वो ह सबसे बड़े लड़का एकर। अच्छा, तेकर बेटी। अच्छा। अच्छा। ये देव एक बहू हे? अभी चाय यहाँ पर पानी वानी दी सुविधा। अच्छा, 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 हाँ। पहिली आ रहिस तेन ल कहा दे। तो ओकर ले वो बड़े हे, तेकर लड़की वो रुचि हे। हाँ, पढ़थे भी ना, कौन क्लास में? 10th class में। 10th class में। स्कूल के होही अभी? हैं? स्कूल ही हे भाई, सोमनी में? 1 बजे आथे। सोमनी में? नहीं, वो राजनांदगांव गुरु नानक हायर सेकेंडरी स्कूल में हे। तो काम आ जात होही? बस आथे वहाँ से। बस आथे। School bus. हमन वो भुला गे रहेन तोर गाँव ला। अंते निकल गे रहेन। अउ आगे। टोल, टोल। टोल ले फेर एती वो देवल फोन करे, तो बतइस ऐसे मुड़ो के मुड़ के तहाँ वो गाँव निकल के आती हो के, वो दू थंगा में चल दे रहेन। अच्छा, नांदगांव के क्या? अच्छा। एकर एक झन नाती देन देव, अउ एक नाती दमांद झनक, वो दोनों से मोर अच्छा परिचय हे। वो दोनों से मोर अच्छा परिचय हे। जनक आपे के दमांद हे? नहीं, वो मंझला भाई। मंझला भाई के। वो तो लड़की नहीं है कुछ भी। आप मन गाना बजाना में नहीं रहे हो? नहीं। घर में कोनो नहीं गाना बजाना में ना? कोई दूर दूर से नहीं है जी। का आदमी हो, लइका मन ल कोनो नहीं सिखाए। उसके लगथे तभे बोलते ही रामायण वामायण में जाथे। जाथे, गाथे बजाथे। जात रहे हैं वैसे, सोमनी के और ठेकुआ के रामायण पार्टी चलात रहे। सियानी न सब ल कहात रहिस होही। नाच गा के डोकरा बिगड़ के लइका हो, तुमन झन बिगड़ा वैसे भी। ये देवी एक बोरिया ही है। आप चाय नहीं पियत का बाबा? ठीक, चाय। और सिगरेट? सिगरेट तो वही दिन छोड़ दे। लाओ पाकिट। जो दिन वो तबीयत खराब हुई, हाँ। वही दिन छोड़ दे। मैं अस्पताल में पूछे एक दिन देव। अपन लेवल ना चर्चा की जो भी है, बातचीत जो चलत है। थोड़ा साइड से कवर करना, हाँ। अच्छा, वो पीछे टिकाए वाला है पूरा। चाय पी।